की कृपा से इतना बड़ा मंच पर चंद्रमा राय जी के मंच पर मौका मिलल बा तो माई से कहतनी कि माई बाटे बड़ी गरजिए से बाटे बड़ी गरजिए से और जी लगावे बाटे बड़ी गरजिए से और जी लगावे आवो ये बताई तोहर बबुआ बोलावे बाटे बड़ी गरजिए हमें और जी लगावे आवो हो बताई तोहर बबुआ बोलावे अरे बाटे बड़ी गरजिए से और जी